जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर सब्जी हरे कांदा भाजी। तो ठंड के दिन लग चुके हे संगवारी हो, अउ हरियर साग सब्जी के सीजन चालू हो चुके हे, अउ हरा साग सब्जी अब हमन खाबो ठंड के मौसम म। तो कांदा भाजी बनाए बर सबसे पहले काय करे लागथे, जैसे निमेरिस ना वैसने निमेरे लागथे, अउ निमेरे के बाद जो है सफा पानी में अच्छा टब में चिभोर चिभोर के धो दाव। अउ धोए ले पहले तुमन कढ़ाई ल तको मढ़ा डरे रहो, अउ कढ़ाई ल मढ़ा के लहसुन ला पीसा। लहसुन के तड़का देबे ना, बहुत मजा आ जाथे। लहसुन अउ मिर्चा हो गे नहीं, सूखा मिर्चा, तब फिर तो भाजी मन जान दे कथे। एक बार बना के जरूर देखे करो, लहसुन अउ सूखा मिर्चा के तड़का जरूर दे करो। तो लहसुन और सूखा मिर्चा कट फिट के रेडी हो चुके हे। हमर तेल जो है हमन डालत हन, वैसे भाजी में ज़्यादा तेल डाले के आवश्यकता नहीं रहा संगवारी हो, नहीं तन तेलइन तेलइन लागथे जो है भाजी ह। तो भाजी में जो है कम तेल डाले करो, ऐसे मत डाले करो कि जर जाए, मतलब चटकाहा हो जाए, लेकिन थोड़ा सा मतलब देख के डाले करो इसे अदर सब्जी से। और थोड़ा सा मिर्चा अउ कम पड़ गई, सूखा मिर्चा, तो हम थोड़ा सा अउ डालत हन साथ में, ताकि जो है हमर भाजी साग मिठाए में एको कनक कसर मत छूटे। भाजी जो है बहुत अच्छा से मिठाए। मोला कांदा भाजी बहुत अच्छा लगथे संगवारी हो, तुमन ला कइसने लगथे कमेंट करके जरूर बताओ। त तेल अभी थोड़ा सा डाल देथन, नीचे के हम आनत हन। ओकर बाद जो है डालना है तुमन ला फोरन ला, सब्बो ल एके में झपा दो, जितना भी सामान रहिस हवय ना, ओला सब ला एके में झपाए के बाद जो है का करना है, हमर कांदा भाजी जो रखे रहेन धो निमेर के, ओला भी साथ में, मतलब जैसे ललिस हमर फोरन ह, ओकर बाद डाल देन। और डाले के बाद जो है एक परत लहुटाबो और लहुटा के सब तरफ बगराबो, ताकि तेल ह जो है सब तरफ फैले और जब भाजी ला उसनाए में मदद मिले और चटके म जरे मत ओकर सेतन, है ना। तो थोड़ा से खो देना है और खोए के बाद जो है एकेच कनक रखे के बाद फिर से हमर भाजी ला हल्का हल्का फिर से खो देना। एकदम ज़्यादा भी मत खो संगवारी, तो एकदम एक मई एके ठन फदक जथे, वो फदकाहा भी अच्छा नहीं लागे, है ना। वैसे दाल डाल के भी बनाथे, लेकिन हमन एला भुंजवा बनाथन, है ना। और एक आध दिन वहू ल दिखा दूँ, जो है दाल डाल के बनाए वाला ला, ओला भी बता दूँ मैं। और एमा टमाटर भी डाले लागथे। कई ठन भाजी ऐसे रहिथे जेमा टमाटर नहीं डले, टमाटर डाले से मतलब वो भाजी के स्वाद खत्म ही हो गए। तो हमर छत्तीसगढ़ के 36 प्रकार के भाजी में से एक भाजी हरे हमर कांदा भाजी। और कांदा भाजी जो है बहुत अड़बड़ मिठाथे संगवारी हो। तुमन एक बार अगर नहीं खाओ तो खा के जरूर देखो मोर कहे ले। बस खाहू ना तो फिर खातेच रह जाहू। दाल ल भुला जाहू, मतलब दाल और भाजी अक्सर खाथन हमन ह साग भात में, लेकिन दाल ल भुला जाहू, बस तुमन भाजी भाजी में खाहू। तो ओकर बाद जो है हमन टमाटर ल भी डालबो। अब थोड़ा देख सकथो कि डाले रहेन भाजी ला त हो गे रहिसे थोड़ा ज़्यादा अकन, है ना, बहुत अकन दिखत रहिस। और जैसे चुरथे भाजी एक कनक हो जाथे। तो अभी भाजी जो है हल्का सा भुंजा हे और भुंजा हे तो एक तीर में हमन डालबो हमर टमाटर ला। और टमाटर डाले के बाद जो है हमन नमक नहीं डाले हन, त नमक ला भी डालबो ताकि जो है स्वाद आवे नमक के। और ओकरे ऊपर लदक देबो काला भाजी ला, तहन ओकर बाद जो है दोनों संघरा पकत रही। तो थोड़ा से ओकर पकत टाइम लगिस हवय। ओकर बाद जो है दो बार तीन बार खोना है, जैसे ही तुमन ह टमाटर डाले ओकर बाद। और देख सकत हो कि हमर भाजी जो है पक के रेडी हो चुके है। छत्तीसगढ़ के 36 प्रकार में से एक भाजी हमर कांदा भाजी। तो कांदा भाजी ला लाइक शेयर सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन भुलाओ। और वैसने वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कराओ और पड़ोसी ला घलो बोल के सब्सक्राइब कराओ, ताकि हमन तुहर मन बर ऐसने नवा नवा वीडियो लावत रहन। त अभी के वीडियो में अतनेच ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।